सेवालाल महाराज की जय। पारसमणि जयराम महाराज की जय। योगीराज श्रीचंद महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुदेव रायसिंग महाराज की जय। चराचरे वास करेवाळा चैतन्य शक्ती। हा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। वा रे बाबा। आणि आज कार्यारो निमित्त हा बर। हमारे शिवदासजी महाराज। हा। इंदेर सवारे तेरवीरो कार्यक्रम, आज जागरण बारावीरो। वा रे बा। ओन साधु संत के मेले छ बाबा। के दिने रे? जया ठाई असे भजन पूजन, तयाची वाट पाहे रघुनंदन। वा, वा, वा। आसो हमारो पुण्य आत्मा हमारे शिवदासजी महाराज। शाबास। का केरे छो ना? हावनी। शिवदास महाराज का केरो छ, मा फुफा ससरो छ। शाबास। ऊ? फुफा ससरो। फुफा ससरो छ पण। हा। आज ऊ केरीच कोई छेनी। शाबास। का छेनी? हा। ये कारण छ? वा, वा। न रे ना। आज केरी नातेम छे यू। केरी सगासेणी छेनी। केरी काई छेनी। बाप छेनी। केरी फुफा छेनी। छेनी। केरी मामा छेनी। हा, हा। जेदन दी वर्षेर आंग सोतार मूर्तिर प्राण प्रतिष्ठा करतानी मंदिरेम बसार दिनो। वाह। वदन आपणे ई जे प्राण छ, हा वा। ये प्राणेन काढतानी मूर्तिम नाक दिनो। वा रे बाबा। कोनी? हावा नी। वदन ये देहेन समर्पण करनाको। हावा। ये देहेन वदन। हा। समर्पण करतानी ना। हावा। ई जे संसार सागर छेर माईती मुक्त वेगो वदन पण आपणेन दिखाव कीदो। हा। लोकला हिंडरो छ, फररो छ, बोलरो छ, चालरो छ। हावा नी। कना? हा। आपण ओन देखू कीदे वदन। हा। पण वदन समाप्त वेगो। वाह। कोनी? हा बा। ई संतेर भाषा छ ई। वा रे बाबा। ई संतेर अनुभव छ। हा बा नी। ई संतेरो रूप छ। हा बा। करतानी आज ऊ केरी कोई छे? छेनी, छेनी। सेरे सारू महा एक संत छ। हा। हा। अन करतानी ना। हा। आसे व्यक्तिरो भजन करणो। वाह। ई महत्वेर छ बाबो। करन भजन करा, सेवा भायान एक एक कडीम बलावा, एक एक शब्देम बलावा। हा। आपणे कार्यक्रमेम सामू वळा। हा बा। पेली दो विनंती रा। बोला सेवा भाऊ। वाह। हा, गुरु। आ क्षेत्रात आपण भजने सुरुवात किदे। वा रे बाबा। कोनी काई? हावनी। करन केरे छ बाबा। हा, बोल। हानू का केरे छा आपण? कहा? अरे जगेर माई। हा। तुकडोजी महाराज लख मेलो छ, माणूस द्या, मज माणूस द्या। वा रे बाबा। हे जगेम काई मनक्यार घाटो वेतो तो? भक्कम वेते नी तार मार सरी। अरे लागवतरा लोक छ। हा। 140 करोड लोक छ। वा, वा। 140 करोड लोकूर माई तुकडोजी महाराज के लागो, माणूस द्या, मज माणूस द्या। दे। कहा को? कहा? अरे माणूस पाहता। हा। प्रभू दिसला। दिसला। देव भेटला केला। वा, वा। वा। मनक्या देखतू देखतू मन देव मळगो। मळगो। असे मनक्या घाटो कमी छ र। हा बा। कहा? हा। अरे हमारे शिवलालजी महाराज। हा। ये संसारम रे। हा बनी। संसारम रे बा संसारी असावे, असोनी नसावे। वा। भजन करावे। हा। देवाचे। देवाचे। संसारेम रो, संसारेम रेतानी ना, हा। असोनी नसावे। हा बा। हमार फुफा ससरेन काही संसार छे? छेनी। संपत्ती कमी कमायो? भक्कम। भरपूर। भरपूर संपत्ती कमायो। हा वा। दी छोरा तीन छोरी कमायो। वा। पाच संतती छ। छ। पाच संतती वेर बाद बी। हा। हा, संसारी राहावे कमळासारखे, हा। परी संसाराला सोडू नये। सोडू नये। वा। ये संसारे माई कमळे सरीको रेगो। हा बा। कमळे फूल कसो छ भीमा? हाव नी। कमळेर फुल छ पाणीर माई। वा, वा। पाणीर माई मेहरबान, पाणी माईती जना उमलच ऊ। जना सुकोर दिखावच केलागो। सुकोर छ, वोन पाणीरो स्पर्श रेनी। वेनी। आपण तो पाणीर माई लदड बदड छा भिया। हा, या लपटाय वे जा। हा। हाव नी। आपण कशेन माईती सुकी जायवाळा छा। हे सुकी जायवाळे लोक आज जगेर माई अमर छ। वा, हमारे शिवलालजी महाराज ए जगेर माई अमर वेन चलोगो। अरे जते दोणी विठ्ठलवाडी तांडो छ, जते दोणी मेहकर तालुका छ, जते दोणी बुलढाणा जिल्हा छ, वा रे बाबा। जते दोणी चारही जिल्हा छ, हा। वते ताणी ओर नाम नाम छ। नाम छ। कहा छ? कहा? पण कारण छ। हा। कसो कारण छ? कहा? अशी देखे काही भगती दिखाय नी कती रे, वैरागेरी मूरती रे। ए बोल, बोल, बोल। अशी देखे काही भगती दिखाय नी कती रे, वैरागेरी भगती रे। ए, अशी देखे काही भगती दिखाय नी कती रे, वैरागेरी भगती रे। अशी देखे काही भगती दिखाय नी कती रे, वैरागेरी भगती रे। अशी देखे काही भक्ती। हा। दिखाय नी कती। हा बा। वैराग्य मूर्ती। मूर्ती। कोनी काई? हा बा। अस भक्ती कती दिखाय नी बाबा। हा। अरे भक्ती, हा। संन्यासी लोक, हा। जंगलेम पडेच। पडेच। वो भक्ती कररेच। कररेच नी। ब्रह्मचारी ब्रह्मस्थ असा, हा। आश्रम तयार कर मेलोच। वा रे बाबा। वो भक्ती कररोच। हा। एकांदी मनक्या साधू संत भक्ती लामे मै तल्लीन छ। हा बा। वो भक्ती कररोच। हा बा नी। पण हमार शिवलालजी महाराज भक्ती कशी कीदो? कशी? ये संसारेम रो। हा। नाय, सेर सोबत संपर्क रखाडो। वा रे बाबा। तांडे सारू कळकळ रखाडो। हा। बरोबऱ्या सारू ए जीवने झळझळ रखाडो। हा। आणि रखाडतानी संसारे माईती तरन चलोगो। वा रे बाबा। संसारे माईती तरन कहा चलोगो? कहा? ये आपण अनुभव करायचा आपण। हा बा। कना अनुभव करायचा? हा। ये संत महात्मा पुराव छे ना। हा। अंतकाळी ज्याच्या नाव आले मुखा, हा। पार नाही सुखा तयाचिया। वा। जर शेवटे क्षणे माई भगवानेर नामेरो गजर वच, हा बरे। भगवानेर नामेर आठवण वच, हा। अरे वरसरीको भाग्यवान मनक्या कत देखेन जाया। हा। वरसरी भक्ती कत देखेन जाया। कत रे? वो भक्ती हमार शिवदासजी महाराज किदे। किदे नी। कोनी काई? हा बा। रामसिंग महाराज हमने केलागो। हा। जना, जना जाणू कोईतरी को। हा। जना शेवटे क्षणे माई, हा। ये स्वरेन हानू, हा, विलंबन करच। हा। कोनी काई? हा। स्वरेरो विलंबन करतानी, हा। जना पुणा 11 वाजता, वा। पुणा 12 वाजता आपणो देह त्याग करच। हा। आणि वदन देह त्याग करतानी ना, श्रीचंद बापू घडी घडी केतो तो। हा। भक्ती, हा। किसी के बाप को हाथ नहीं लगती केला। आणि भक्तीला धासणो धासणो, हा। आणि ई देह भक्तीरो हात आपणे हातेन पकडा जाणो, हा। आणि ई देह केला धरती पड जाणो। देख। अशी भक्ती हमार शिवलाल भाऊ किदे। हा बा। हा, करतानी ना, हा। हो ना, वंदन करा आपण घडी घडी। हा। अशी देखे काही भक्ती दिखाय नी मूर्ती रे, वैरागेरी मूर्ती रे। काही भक्ती दिखाय नी कती रे, वैरागेरी मूर्ती रे। ए, धोळी धोळी धोती तारो रूप मनोहर। हा भाई, बोल। माथे मा टोपी रूप श्याम सुंदर। हा, हा, हा। दिसाय लागो जदी दिखाय नी कती रे, वैरागेरी मूर्ती रे। काही भक्ती दिखाय नी कती रे, वैरागेरी मूर्ती रे। ओर स्वरूपेर वर्णन वेगो। हा। केनी? हा। ई? हा। ओर स्वरूपेर वर्णन छ। वा, वा। पण बोलो जना वर्णन करिया आपण। हावा नी। वर्णन कसो भीमा? कसो? वा, वा। आसो वर्णन कीधो हमारो शिवलालजी महाराज। शाबास। जे आत्मान सुख मळी जाय। वा। कोनी? हाव नी। आत्मान सुख मळी जाय। मळी जाय। कारण आत्मारो सर्वेक्षण कीधो। हाव नी। हा? जे सदाचार छ, हा। सदाचार कन रखाडो। वा, वा। जे भाव, बोध, विवेक, वैराग्य आणि विचार ये जे छ, शाबास। येन सोबत रखाडो। सोबत रखाडो। सोबत रखाडन भक्ती कीधो। हाव नी। भक्ती कीधो करतानी ना वैराग्येर मूर्ती बणी बाबा। अरे, हा। एक दन, हा बा। हमार महाराज, हा। संपत्ती कमाय, 60 एकर जमीन छ। हा। कतरी? 60 एकर। 60 एकर जमीन छ। हा बा। 60 एकर जमीन मा हिस्सा जर पाडे तो, हा। हमार राठोड साहेब अन चंदनेर। हा। दोई ती हिस्सा पड जाय। वा। वेगी 30-30 एकर। वेगी। वोनू दिदी 3 3 4। हा। हा? हा वा। वेगी 15-15 एकर। हा वा। वोनू दिदी 4 4 6 4। हा। वेगी 5-5 एकर। 5-5 एकर। अरे वो संपत्ती हिस्सा पडगे। पडगे, पडगे। पण ई जे संपत्ती कमायो। हा। कोण? भक्ती। ये संपत्ती कमायो, हवा। ये भक्तीर संपत्ती कमायो। हा। एर माई केरी हिस्सा छे। केरी हिस्सो छेनी। केरी हिस्सा छेनी। छेनी, छेनी। जसे हमारे महाराजेन। हा। जसे दी पुत्र छे। हवा। कोनी? हवनी। दी पुत्र छे। दी पुत्र वेर बाद, हा, हा। तीसरो मानस पुत्र सगो भाई वेर बाद हमार रामसिंगजी महाराजेन बेटा करन मगायर। हा। ई ओर दृष्टी छे। वा, वा। रामसिंग महाराजेन बेटा करन मगाय जको काय? हवा। जेवढं मंडळ छ। हवा। हे मंडळेन बेटी बेटा करन रकाडो, ई ओर भक्ती छ। वा रे बाबा। वो मंडळ छ। हा। हे टांडेन बेटी बेटा करन रकाडो, ई ओर भक्ती छ। वा। आणि एर माई केरी हिस्सो छे। छेनी, छेनी। हा। हा, हा। ई हिस्सो, ओरो हिस्सो। हा, हा। वोनच। कोनी काई? हाव। आणि आसो हिस्सो पाडे सारू काई करणू पडच? काई? कसो वागणू पडच? हा। मुखे माई अमृत धारे रसपान भरो। वा भाई वा। बोल ने। वा। कोण कोण सारी दुनिया देरो। हा, हा, हा। कंठेम सरस्वती दी। भगती दी। मुखे माई रस धारो अमृत भरो। कोण कोण लेन सारी दुनिया देरो। हा, हा, हा। कंठेम सरस्वती दी। भगती दी। वाचेचा रसाळ। हा। काई के संत? हा। वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ। त्याच्या गळा माळ असो किंवा नसो। आसो वाचेरो रसाळ माटी अंतरी निर्मळ मनक्या। हाव नी। जगेर माईती आज आपणे माईती वळण चले गे रे। चले गो। अरे वळण चले गे वदन। हाव नी। वदन हमार रामसिंग भाऊन के गे। शाबास। रामसिंग महाराजेन केन चले गे। काई के वदन? वा। का ई जे धूर छ। हाव नी। ई जे आज मार खांदे पर धूर छ, ई तार खांदे पर ई चाय। शाबास। करन येन राष्ट्रीय नेता के मेले छ। हा। कर चले फिदा जाने तन साथियो। हवा। अब तुम्हारे हवाले वतन। वतन साथियो। हा। हवा। आज ती लागो ई धूर, हा। ई तारे खांदे पर। हवा। अन तारे खांदे पर ताणी ना। हा। समाजेरो तोन काई भलो करतो आवच। हवा। ई करेरो कार्य कर। वा रे वा। आणि शिकवण देन जे मनक्या जावच। हा। आसे संतेन बा घडी घडी नमन। अतराच कोनी। हा। दस इंद्रियेना तू ताबे वाली दो। वा भाई वा। शाबास। आबोध विवेक वैराग्यना साधो। हा, हा, हा। जशी निर्मळ मूर्ती देखे काई। दस इंद्रियेन ताबेम लीदो। हा। हा। हावनी। ईज तो खर भक्तीरो मूळ छे। हा। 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 जर ताबेर माई दसई इंद्रिय छे बाबो। हा। हा, पाच कर्मेंद्रिय। हा। आणि पाच ज्ञानेंद्रिय। ज्ञानेंद्रिय। हा, आणि चौथो मन। हा। ये अतरा 11 इंद्रिय जो ताबेम लेतो विय। हा। अरे, वोन भक्ती साधा छ रे। वा। नी तो आपण भक्ती कशी छ? हा। लुटम लाटम, फिटम फाटम, चाटम चुटम। हा। अशी भक्ती करे मजा छेनी। छेनी, छेनी। आणि जे करते वे जाऊन करू करवायचं तरी भक्तीरो मूळ छे। हा। भक्तीरो मूळ साधन रे नेमेन कर जतन। वा। कोनी, भजन ई भक्तीरो साधन छ। साधन छ। पण येर माईती जो मनक्या सदर जातो विय। हाव रे। तो सदरेवाळ लाखों में एक। हा। तो हजारों में देख। देख। हा, लाखे माईती एकांदी निकळच के लागो। हावा। साधेवाळो निश्चय साधेनी। साधेनी। साधच काई? हा, हा। सेन साधेवाळ छे। छेनी। अतराच कोनी। हा। अशी देखे काई भगती दी। बोल। जलम जलम। हा, हा, हा। आता जोडो ने मे दीदी। कर वर्णन। हा। फेर कना मळिया जलम जलम। वा। अरे, कर, आई माहिती? हा। टूट गई रे माला, मोती बिखर चले। हा, कबीरजी केलागो ना? हा नी। टूट गई रे माला, मोती बिखर चले, दो दिन रहकर साथ जाने किधर चले, केलागो। वा। आजी माळ तुटगी, हा। गुरु रायसिंग दा कर वर्णन। हा वा। फेर कना मळिया जलम जलम। हा। आता तिचे मन क्या चलोगो? चलोगो। फेर वापस छे। वापस छे रे। कतराई प्रयत्न करो। हा, हा। काही करो। काही करो। पाच पाच तेरवी करो, 10-10 तेरवी करो। मोठे मोठे भंडारा करो, पण होटो फरन आयो। आहे नी, आहे नी। आते ती एकणा मनक्या चलोगो। होटो आहे नी। होटो आहे नी बाबा। सेवा भाया हूँ करन के वापस तुळे। हा, सेवा भाया सरीको चलोगो, आपण आजो आजो करे। आपण कतेर छा। आजो आजो करन करे छा। हा। तरी आयेन तयार छे। छे नी नी। कोनी काई? हा बा। पछ ये सारू? हा। पछ ये माहिती साधन वच कुकरन। कुकरन। साधने साधा रे। हा। साधने साधा रे बाबा, हरपली चिंता। हा। ई साधन साधेती, हा। ये मनेर जे चिंता छ, हा बा। ई चिंता दूर वे जावछ। हा बा नी। ये चिंता दूर करे सारू, हा। काहीतरी नियम छ, वा वा। काहीतरी वागणू लागछ। हा। आणि जसे जसे वाग्या, हा बा। जसे जसे कर्म करिया, हा। वसे वसे फळ आपणेन मळेवाळ छ। हा बा। कोनी काई? हा। कारण कोण भजन कच, एक भजन करू छु। हा। अशी करा भगती रे। लाल महाराज की जय। मन ये लाईट ध्यान छे नी। हॅलो। महाराज विनंती करू छु, आपण स्टेज आवायचा आहे। हमार देवदासजी महाराज राजगड थेर हमार बापुरे चरित्रे पर अच्छे प्रकारे मार्गदर्शन कीधो, अच्छे प्रकारे भजन सुनाय, उनवर अभिनंदन। चालू जानू महाराज। हॅलो। केतन राठोड 21 रुपया, बनु केतन राठोड 21 रुपया, चंदन शिवलाल राठोड 101 रुपया, परमिलाबाई चंदन राठोड 21 रुपया, डॉक्टर ऋषिकेश चंदन राठोड 21 रुपया, हंसकेश चंदन राठोड 21 रुपया, कुमारी माधुरी चंदन राठोड 21 रुपया, कुमारी प्रतीक्षा चंदन राठोड 21 रुपया, कुमारी वैष्णवी चंदन राठोड 21 रुपया।